बताहूँ कि कोई आदमी मर जाथे ना, तो ओकर घर ला छूत काबर मानथे? कोई आदमी मरे के बाद, वो जब छूथे, ओकर बाद नहा के काबर लोगन लाना जरूरी रहिथे? कोई आदमी के, मरे आदमी जब लेगथन शमशान घाट, तो वहाँ जब ओला जला के या मिट्टी दे के आथन, तो नहाथन काबर, अउ नहाना काबर जरूरी रहिथे? तो संगवारी हो, ये कोई छुआछूत, एकर पीछे का रहस्य है, ये बहुत बड़े मायने रखथे। ये विज्ञान हरे, यह विज्ञान हरे, ये साइंस है। और ये साइंस ला हमर सियान मन पहिली जान डरे रहिस हे। होय का, देखो, कोई आदमी जब लंबा समय से बीमार पड़थे, तो लंबा समय से बीमार पड़थे, तो निश्चित मान के चलो, बहुत सारे बैक्टीरिया, वायरस ओकर घर में संक्रमित रहिथे। बहुत सारे, हो सकथे कि वो वायरस संक्रमण से मरिस होही, हो सकथे वो बैक्टीरिया संक्रमण से मरिस होही, हो सकथे टीबी से मरिस होही, हो सकथे अउ कोनो अउ संक्रमण से मरिस होही। तो नाना प्रकार के संक्रमण होथे, चाहे बैक्टीरिया के संक्रमण हो, चाहे वायरस के संक्रमण हो, रोगाणु से लोगन ह प्रभावित होके या बीमार होके लोगन ह मरे या मरथे। तो का होथे कि अब ओकर घर भर में पूरा फैल गे, वो जे कमरा में रहिथे ते ओकर घर में, ते पूरा घर में तो निश्चित कि वो रोग पैदा करने वाले कीटाणु, रोगाणु, वायरस, बैक्टीरिया जो भी है, वो ह ओकर घर में होइच। तो का होथे कि जब कोई भी आदमी छूथे, काबर कि स्वाभाविक यदि कोई संक्रमण से मरिस होही, तो वो संक्रमित रहिस हे ओकर बॉडी ह, तो ओला छूथे, तो कि एकर बाद कि जब आदमी ओला दफना के आथे, मिट्टी दे के जला के आथे, तो नहाना काबर जरूरी हे? काबर कि आप ओला छुए हो, ओकर संपर्क में रहे हो, तो आप में वो संक्रमण हो गिस होही। तो वो संक्रमण ला धोए बर आप ला नहाना जरूरी है। काबर कि यदि आप नहीं नहाहू, तो ये जो बैक्टीरिया वायरस है, वो आपके घर चल दिही। एकर सेती देखे हो कि जब कोई आदमी मर जाथे, त ओकर मिट्टी उट्टी दे के आथे, सब नहा के आथे तरिया से, तालाब पूरा कपड़ा वपड़ा धो के आथे, डुबा के आथे, पूरा धो धा के आथे।